शरीर तै न्यारी। तो जब भी या चीज़ बोली जा, तो इसका मतलब है भीतरे भीतर मैं अपणा आप नै न्यू पक्का कर ल्यूँ कि मैं इस शरीर तै न्यारी शक्ति आत्मा हूँ और एक दिन मन्नै यो शरीर छोड़ के जाणा है। या चीज़ अगर म्हारै पक्की रहगी, ऊँ तो या भूंडी बात समझी जागी कि भाई या के बात करै है, शरीर छोड़ के जाणा है, पर सच्चाई तो है। कोई न्यू तो है नहीं भाई आप आड़ै बैठे रहोगे, एक न एक दिन तो जाणा पड़ेगा। तो भगवान नै यो मंत्र दे दिया कि बच्चे, जब भी एक दूसरे तै मिलो तो अब एक दूसरे नै याद दिलाओ ओम शांति कह के, कि भाई तू न्यारा है, यो शरीर ख़त्म हो जाएगा और उरै तेरा एक फोटो टंग जाएगा, तेरे जन्म और किते होंगे फिर। तो इसतै एक चिंता लाग जाएगी आपनै। इब आप सोचोगे, हम तो आए तो थे चिंता मिटाण, या एक नई और दे दी, है ना? या नई लेणी पड़ेगी। कई बार दवाई लेणी पड़े है ना, तो या दवाई है आप खातिर। क्यों या दवाई है? क्योंकि इसतै जो और चिंता है आपकी, इसका के होगा, उसका के होगा, ये घणी चिंता लेके अड़ती आ रहे हो। किते बाळकां की चिंता है, किते और गृहस्थी में दुनिया भर की चिंता ही चिंता रह रही है। वो सारी की सारी खत्म होवेंगी इस टिक्के नै लगाण तै। जो उठदी ए पंडित जी ला ले टिक्का, अर कोई पूजा पाठ शुरू होगी तो भी सबकै लगा देंगे, लाओ है कि नहीं? माता भी उठदी ए बिंदी लगावेंगी। देखा बहन जी, मेरा वो पूंजण का जो। तो ये सारी फेंक दो, फेंक दो, फेंक दो। ये सारी चीज, ये शुभ है। शुभ क्यों है? क्योंकि म्हारी जिंदगी नरक क्यों हो रही है, या जाणना आदमी नै जरूरी है। डांगर तो के जाणेगा, क्यूकर ठीक करेगा अपनी जिंदगी, पर आदमी इसनै ठीक कर सकै है, जो सही बात पकड़ गया तो। जिस तरह कोई मरीज हो और दवाई जगह जगह दवा ली, उसका आराम नहीं हो रहा है ना, डॉक्टर भी उसके टेस्ट पर टेस्ट करिए जाएंगे, फिर आखिर में एक बात पावेगी, भाई इसकै या दिक्कत सै, है ना। इब एक औरत कै के हुआ, उसकै छींक ए बंद ना हो थी, फिर कड़ै कड़ै ले गए, किते चमारिया गाम सै एक, उड़ै कोई नाक में गेरै है वा, के घोल रहा बेरा नी मिर्च सी, और उड़ै ती भी ले गए, एम्स में भी ले गए, किते कोई उसकी छींक ए बंद ना हुई कई सालां तै। और बाद में एक चीज समझ में आई, दूध पीण तै हो है वा, बताओ, दूध छोड़ दिए, वो छींक खत्म होगी। ना इन डॉक्टरां नै कोनी बेरा था। तो हर एक चीज, जो भी दुख है ना, जो टेंशन है, किसी की भी जिंदगी में है, उसका कोई ना कोई कारण है, जड़ है उसकी। पर उसनै जड़ नै पकड़न खातिर हमनै पूरा ज्ञान चाहिए। उड़ै तै ठीक कर द्यां आपां, पूरा पेड़ ठीक हो जाएगा। अर नहीं तो वो पत्ते छांगे जावां, वो फेर आ जाए, बणै है कि नहीं? तो भगवान नै यो पहला पाठ जो एक दे दिया ना, जो गीता में भी कहा, भाई अपने को जानो, पर अपणा आप नै हम इतना ही जाणां, हाँ, फलाणे की माँ हूँ, उसकी बहू हूँ, उस गाम की हूँ, इसकी दादी हूँ, जणु सारी उम्र या दादी ए बणी रही। इब तो घणकरे तो और बातां नै भूले गए, निरी दादी ए बण रहे हैं। भगवान न्यू कहे, या पूरी पिछाण नहीं थमनै, या तो थोड़ी सी जाणो हो। पूरी पिछाण के है? जो बहन जी नै बताया पहले पाठ में कि तू आत्मा है, आज उरै बैठी है बसाणा गाम में, तो तन्नै पांच चार पकड़ राखे अपने घर के, यो पोता है, यो बेटा है, है ना, या जात सै मेरी। कल उरै तै आत्मा नै जाणा पड़ जाएगा। क्यों? रथी है आत्मा और रथ है यो शरीर। रथ छोड़ दिया अरथी बोल देंगे उस टाइम। तो रथी जब गया, आत्मा जब गई, तो उरे 5, 7, 10 दिन बैठेंगे और फिर अपने धंधे लाग जाएंगे। और वो कित गई? गुरु गोसाइयां ने तो न्यू कह दी, डांगर बनेगी, जानवर बनेगी। भगवान नाट गया, ये डांगर कोनी बने, बने तो की आदमी है भाई, नर बन जा, नारी बन जा, लोग लुगाई इन्हें मत बनेगी। पर इनमें भी फिर किसा जन्म मिलेगा, या भी उसने बता दी। हम तो न्यू सोचां थे भूंडे करे तो भाई कुत्ता बिल्ली बनना पड़ जाएगा, पर भगवान ने बताई बुरे कर्मां का फल आदमी बन के भोगना पड़ेगा, आदमी बन के। क्यूकर? दो बच्चे आपने देख्या हो पैदा हुए हैं, एक बालक पैदा हो है बढ़िया परिवार में, उसके आने पे बड़ी पार्टी हो, बड़े बड़े आदमी आओ। एक बच्चा उसे टाइम पैदा होया है झुग्गी झोपड़ी में, और उसके दिल में छेद भी है, उसके धोरे कोई इलाज नहीं, उसके माँ बाप भी, आप सोचो झुग्गी झोपड़ी में के जुगाड़ होगा उनका। इब दोनों आए हैं आज, उनने तो कर्म तो करया कोनी, पर उनकी किस्मत आप देखो, एक के 600 नौकर होंगे घरां। मुकेश अंबानी का पोता बन गया वो, 600 नौकर हैं उनके घरां। आड़े एक नौकर कोन राखदे आपां, खुद गोडे घिसावां हां। 600 नौकर उसने किमें करना पड़ेगा। अरे एक झुग्गी में है, इब चमासा होगा जब आप सोचो क्या हाल होगा उड़े। यो फर्क आया कि नहीं? तो यो फर्क के कदे मेरे गेल्या बन जाए या बात, यो सोचना चाहिए। भाई आज तो मन्ने कुर्सी चाहिए, आज तो मन्ने पंखा चाहिए, गर्मी लागे है, और उड़े झुग्गी में ये नखरे चल जाएंगे म्हारे, चल लेंगे। उड़े तो बापू भी इसा मिलेगा जिसके शौक पूरे नहीं हुए। बालक जरूर जाम दिए, पर इब बौला गेरा है, कदे पीण में, कदे खाण में, उसने टोह टोह ल्यावां हां, इसा बापू मिलेगा। तो या म्हारे गेल्या बन सके है, और आज सांझ के बन सके है, या और बताऊं? नहीं बने। आज तो नहीं बननी चाहिए। या तीसरी आंख से, तीसरी आंख सुनी होगी ना तुमने, शिव जी की तीसरी आंख खुली। तीसरी आंख से यो ज्ञान की समझ की आंख। आज शाम ने जब आपका बुलावा हो गया, यो तो जरूर होगा, आपका बेटा ब्याह जाएगा कि नहीं, पोता होगा कि नहीं, बहू जो नहीं बोलदी कई सालां तै, वा बोलेगी कि नहीं, इन पर सवाल है, यो काम हो कि ना हो। पर आप मरोगे कि नहीं, इस पर कोई शक नहीं, यो काम तो पक्का है। बल्कि जो बच्चा आज पैदा हुआ है, जामदी ए बेरा है, मरेगा जरूर। इसकी नौकरी लागेगी कि नहीं, कोनी बेरा हमने, ब्याह होगा कि नहीं, यो भी नहीं बेरा, पर यो मरेगा कि ना मरेगा, इस पर कोई शक नहीं। तो जो चीज जितनी पक्की है, वा हमेशा याद रखनी चाहिए। उसका फायदा क्या होगा? जब आज शाम ने आपका बुलावा हो गया, तो भगवान जांदी ए आपका वो झोला चेक करेगा जो गेल्यां जाण का है। दुनिया में तो न्यू सुणदे आए भाई, कोई चीज गेल्यां कोन जा। बात सही है, कोनी जा, चीज गेल्यां ना जा। लेकिन एक बच्चा झुग्गी में पैदा होया, उसके दोनों हाथ नहीं, और एक बच्चा पैदा होया मुकेश अंबानी के घर में, जड़े 600 नौकर पाए उसने, जिसके दर्शन करण खातिर लोग लाइन में खड़े, भाई कौन है वो इसा, इसका पोता बनेगा जो, उसने आम आदमी के देख सके है। तो यो जब फर्क आया, तो इसका मतलब कोई ना कोई खाता, कोई ना कोई झोला आत्मा के गैल गैल आया, क्यों आज तो उनने किमें करया कोनी। या चीज सोचण की है। जिसके या समझ में आगी, वो समझो इस जिंदगी में खेलना सीख जाएगा। या खास बात है। क्यों, एक तो है आप ईब कमाण लागो, पीसे जोड़ो और फिर कई सालां में जाके सुख के दिन आवें, पर या गारंटी नी। जब कमांदी कमांदी बाय कर दी, तो आपका कमाया होड़ा कौन खागा? जो आपके गैल न रह गए, किसे निकम्मे हो, वो बरतेंगे। देखो, एक है जिसने खूब कमा रख्या हो, राजा वर्गे ठाठ हो, और उसने बाट हो, पोता आ जा, पोता आ जा। वो शिव जी का आगे जल चढ़ांदा हो रोज, भाई सारे ठाठ हैं, पर एक पोता और हो जा, है ना? अर भगवान ने के बार लागे है, जै आपका झोला ठीक पाया, झोला तो देखेगा वो, न्यू कोनी से कुछ न दे। जै आपका उसने ठीक पाया तो उरे तै ठा लेगा, भाई क्यों गर्मी मारे माता जी, चल तन्ने इसी जगह बिठा दूं, तेरा झोला ठीक से। बस उसने 1 सेकंड लागेगी, उरे फोटो टंग जाएगा, ये पाछे कनागत काढ़े जाएंगे और वह आत्मा पहुंच जाएगी उसके घरां, जो बड़ा मन्नत मांग रहे थे। देखो, और आड़े कोई गिनती नहीं थी, आड़े वह माता फालतू हो रही थी। उसने न्यू कहते, जा तू, हम शांति में हांड्या, थोड़ी सी हमने सोण दे, पड़न दे। वह सिरदर्दी बन रही थी आड़े, और उड़े बाट देखे थे। या चीज जो आपने मिल जा, जामदी है, जिसने कहांगे गोल्डन स्पून इन माउथ, भाई सोने का चम्मच मुंह में, इसा जो आपने मिल जा, तो इसा जन्म कौन नहीं लेना चाहोगा? आज जो मिलदा हो, आज सांझ का आड़े फोटो टंग जा, और वो आत्मा उड़े सीधी पहुंच जा, कितना टेम लग गया? और ना इसा घर बनाण में, इसे रुपये जोड़न में, इतने नौकरां खातिर आपने सारी उम्र, और कोई गारंटी नहीं उसका सुख ले पाओगे कि नहीं। तो यो ज्ञान इसा गजब का है जिसमें हमने एक तो आज क्यूकर रहना है, यो शरीर चाले इतने की ढाल जीना चाहिए, एक तो या चीज आपने सिखाओगा। दूसरा, चाणचक जब जाना हो गया, जै आपने जाना पड़ गया, हर एक ने कदे भी जाना पड़ सके है, अपना झोला तैयार रखा करो। किसे का भी टेशन आ सके है, यो हम रेल में चढ़ रहे हैं, समझे ना? इस रेल में आपके जो रिश्तेदार हैं, घर के हैं, वो न्यू समझ लो, वो भी सवारी हैं। हर एक का टेशन भी न्यारा न्यारा है। तो जै आपने उसकी रुखाल बढ़िया करनी आगी, तो भगवान न्यू कहे, थम इस दुनिया के नाटक में खेलना सीख गए। इब यो बिगड़े क्यों है? झोला बिगड़ रहा है सबका, क्यों जब वे तो दुखी हो रहे हैं। झोला कौन सा है? पहले तो ये होना चाहिए ना, झोला है जो आत्मा के संस्कार हैं। मान लो आप में ईमानदारी थी, बालक थे जब ईमानदार थे आप, पर पाछे आपने लोभ करना शुरू कर दिया, भाई मेरे बालक से, मेरा कुणबा है, थोड़ा हा बचा ल्यूँ, थोड़ी सी रिश्वत ले ल्यूँ, किते नौकरी करदा हो। ये चीज हमने ईमानदारी बेच दी। चीज तो कट्ठी कर ली, घर भी बना लेंगे, साधन सुविधा कट्ठी कर ली, पर या भूल गए भाई जिस दिन जाएंगी या ये चीज चेक होनी है, और इसमें रोल पाई। फिर आपने जरूर झुग्गी देखनी पड़ेगी। फिर आप भगवान ने दोष दोगे कि आड़े कित गेरी इनके बीच में, उड़े बसाणे में तो एक का था इसा, आड़े तो सारे इसे हैं, या चीज बनेगी। तो हमने संबंध भी अच्छे मिल सके हैं, शरीर भी अच्छा मिल सके है, साधन सुविधा भी मिल सके हैं। सिर्फ एक चीज अपनी पक्की रखो कि मैं आत्मा हूँ, इस टिक्के पर टिके रहो। हम टिक्का तो ला लें सारे, सुथरे भी लागा हैं उस टाइम, लेकिन उस पर टिकदे नहीं। बात थी टिकण की, टिक्का टिकना। देखो नाम भी मिले हैं कि नहीं, टिकदे क्यूकर नी? मान लो आपका पोता है और वो किमे ऐसा काम करया जो पुलिस उसने पकड़न आएगी। आजकल खूब करें हैं। क्यों? हम उसने खुआ खुआ के चूरमा टेम तै पहले पहलवान बना दिया हम। न्यू देखदे नहीं इसके संस्कार किसे हैं या आत्मा किसी है, कोन देखदे। वो निरा पोता दिखे है कि मेरा पोता है, किसा ए भी हो। पोते के भी न्यू हो जा है, तेरे बिना दादी पे, तेरे बिना माँ पे जिया कोन जा, मुँह धोई बैठे हैं। तू किम्मे भी करया होगा, तन्ने छुड़ा देंगे, किला बेच देंगे। तू किम्मे कर, किसे पर गाड़ी चढ़ा दे और किसे छोरी का दुष्कर्म कर दे, उसने मार दिए, सबूत मिटा दिए। इसे काम खूब करण लाग रहे हैं आजकल, करें हैं कि नहीं? हाँ, किस गाम में कोनी करदे? ईब या चीज आपने कड़े सेधेगी, या सुणो, क्यों थारे जिंदगी में ये चीज आण की है, आगी होंगी कईयां में, और नहीं तो आ सके हैं। वो जिस टाइम इसा काम करके आओगा और पुलिस उसने पकड़ेगी, और माता जो उसने पोता समझ रही थी आज तई, समझणा तो चाहिए था यो आत्मा, और उस आत्मा के टिक्के पर टिकणा था, पर उसमें वो आत्मा में ताकत कोनी। जो बहन जी बताएगी ना कि आत्मा में ना गुण रहे, ना शक्ति रही, ये चीज कोनी रही। शक्ति आड़े काम आओगी वा, जब वा उसने पकड़ा देगी कि भाई इसने किसे की माँ दुखी है बेचारी की, उस कन्या ने मारया है यो, अर मैं इसका बचाव नहीं करूं। क्यों इसका बचाव करूंगी, इस खातर किला बेचूंगी, झूठा मेडिकल बनवाऊंगी, तो तड़के इसे इसे दुष्ट और पैदा हो जाएंगे, रातों रात पैदा होंगे। यो मैसेज जागा तुरंत। अच्छाई कोन जा इतनी जल्दी, कोन फैले, बुराई जब फैल जाएगी। इसके जो साथी होंगे, सारे के पाँख लाग जाएंगी कि देख उसका किमे नहीं बिगड़्या, थोड़ी बार धमकाया था और पाछे आप छुटा ले। तड़के निरी छोरी इस्से का शिकार होंगी। क्यों वो आदमी नहीं रह रहे हैं, वो राक्षस हो रहे हैं। तो बहन जी ने बताया ना, राक्षस हो रहे हैं। और माता कानी उस दिन भगवान का कैमरा ऊपरे होगा कि देखा आज या के फैसला लेगी। उस दिन यो सीन दिखाओगा वो थमने। भगवान धोरे टीवी है बहुत बड़ा, कदे थम न्यू सोचो दिखदा तो सै नहीं, जल चढ़ा दिया, पाथर सै यो तो। पाथर नहीं है वो, पाथर तो हमने बना रखा है वो। वो सोचे है, वो देखे है तीसरी आंख में के। उस दिन वो उस माता के ऊपर अपना कैमरा जचा रहा है कि आज या न्याय करेगी कि न्याय का गला घोटेगी। देखो, यो उसने दिखा देगा पाठ कि तन्ने एक दिन सिखा के गए थे, मन्ने भेजे थे कि इन्ने बता के आ कि तू आत्मा है और झोला ना बिगाड़ लिए, ना एकली ने तकलीफ हो जाएगी, जन्म दूंगा जब, बिना हाथां का जन्म हो जाएगा। देखो, पर उसने या बात सुन भी ली और न्यू ऊपर के तार दी, भीतर नहीं जाण दी, टिक्के पर टिकी नहीं। उसने वो पोता ए दिख्या, आड़े सारी गड़बड़ माचे है। फिर ईब वा माता जब जन्म लेगी, मरे तो गी एक दिन, और उसका उसे दिन मर जा, दो दिन पाछे मर जा, तो जागी भगवान धोरे, पहले तो उड़े जागी। भगवान उसने न्यू कहेगा, बच्ची, तू बात न समझी नहीं, तन्ने बात बताऊं थे ना जब सर पे के तार दी, इसलिए तेरा जन्म इस जगह हो सके है, ये बैठे तेरे माँ बाप बनेंगे। वा एकदम हिचकेगी कि इसते तो उड़े बढ़िया थी मैं, तो बढ़िया तो थी पर तन्ने राख्या तो कोनी, तन्ने दुनिया का नाटक बिगाड़ के आई है तू, सिस्टम बिगाड़ के आई है। तेरे उस फैसले, गलत फैसले तै उड़े 100 दुष्कर्मी पैदा हो गए हैं और मुश्किल हो रही है समाज ने। तन्ने करया यो काम, जै तू उसने सौंप दे र, तो तेरी मूर्ति चौराहे पर बना देंदे लोग, मदर इंडिया की ढाल। देखो, पर तन्ने वा बात करी तो कोनी। इब तू आड़े जागी, ये तन्ने भोगना पड़ेगा। आप सोचो, वो पोता, वो सारी चीज थारे के काम आई उस दिन, सोचो। तो माता जी, ये नाटक के रिश्ते हैं। जो शरीर खत्म होंदी ए बदल जाएंगे। आपका जन्म मान लो बिहार में हो गया, आड़े तै चले गए, उड़े 10-5 दिन बैठेंगे अर फेर उड़े आपका जन्म हो गया। जन्म होंदी ए आपके माँ बाप बदल गए, आपका घर बदल गया, आपकी जात पात बदल गई। उड़े की भाषा आपने सिखा देंगे, उड़े के रिवाज सिखा देंगे। फेर आत्मा उड़े जन्म लेके 70-80 साल उड़े पुगाओगी। Our new इस दुनिया का इतने बड़े नाटक में जगह जगह फोटो टंगवांदी हांडे। इसमें जो बढ़िया खेलना जाने है, आत्मा बन के खेलना जाने है, जो हमने सुना है पंखा आले ने कि निरी हवा का आनंद ले रहे हो। देखो, थारे खातिर हम गर्मी में बैठे हैं और जोर जोर तो बोलूं मैं। तो भगवान आपकी आंख खोलना चाहवे है। न्यू नहीं कहना कि थम घर बार छोड़ दो, दुनिया छोड़ दो, ना। आके एक टांग पर खड़े हो जाओ, घाम में खड़े हो जाओ, गोस्यां के बीच में आग जला के उड़े बैठ जाओ, ये नहीं करने, कति ये नहीं। सिर्फ न्यू कह है, उठदी ए टीका लगा लो, पर बाहर नहीं, बाहर लायोड़ा काम नहीं करेगा। ये और दुनिया ला रही है बाहर, यो टीका भीतर होना चाहिए और उस पर टिकना है। एक दिन का व्रत कर लो पहले, भाई आज मैं आत्मा के टीके ने पका के राखूंगी, मैं किसे और खातिर इसने खाते ने बिगाड़ू नहीं, चाहे किम्मे हो जाऊं, बस यो पक्का कर लो। रात ने जब सोण बैठो, बाबा ने याद करो, भगवान ने, जिसने भी आप मानते होगे, उसने सिर्फ न्यू बताओ कि आज का मेरा खाता किसा रहा। जै किते पाणी मरया हो तो वह भी बता दो, और जै आप जमा बढ़िया रहे तो आपका चेहरा ही बता देगा। यो काम आप एक हफ्ते करके देख लो, एक हफ्ते। यो पूरा ज्ञान लोगे तो और आसान हो जाएगा, नहीं तो एक या छोटी सी बात तो कोई भी कर सके है, टीका तो कोई भी ला लेगा। सिर्फ एक हफ्ते अपने घर क्यां ने एक एक ने रोज पकड़ लो कि आज यो पोता या पोती आत्मा समझ के रहना है मन्ने इसके गेल्या। भाई, जणु तो यो नया आया है, मैं इसने नहीं जानती, और यो एक आत्मा है, मैं भी आत्मा हूँ, यो रिश्ते तो रवांगे। दूसरे दिन दूसरा पकड़ लो, सबके घरां में पांच चार होंगे मुश्किल ते। एक हफ्ता में इन ते फ्री हो जाओगे। फिर ये चाहे आपका कहना मानो या ना मानो, आपका टेंशन नहीं होगी। उन्हें पालना या जिम्मेवारी तो करनी है, लेकिन जिम्मेवारी करदी करदी कई बार म्हारा सर में दर्द हो जाए है जब वो कहना नहीं मानता। सबका होंदा होगा, गृहस्थी आदमी खातिर है यो ज्ञान। जब आपने न्यू लागे कि भाई यो पोता अलबाद करे है, तो आत्मा का पाठ जब पक्का होगा तो आपका सर दर्द बंद हो जाएगा। नहीं तो आपका दर्द खत्म ना हो, कितने टेस्ट करा लो। एक माता उड़े भ्याणी में थी, जिसका सर का दर्द ठीक ना होता, नींद कोनी आवती उसने। और राधा स्वामी में जाया करदी, तो उनने तरीका बता रखा था, भाई ये बंद करो, ये बंद करो, हाँ, मुंह बंद करो, फिर बैठो, आवाज़ सुनेंगी, वो आवाज़ सुनो। इब कान बंद करे, बस कौन सी आवाज़ सुनेंगी? फिर वा जब उरै आण लागी, ओम शांति में अपने धोरै आई, तो पता चल्या भाई असली बात के थी। क्यों आड़े तो डॉक्टर की ढाल जड़ पकड़ी जा है। यो ज्ञान कोनी, यो इलाज है। आड़े जड़ ते ही पहुंचा जा है भाई, इसने नींद आंदी क्यों नहीं? जब शरीर की तो दिक्कत है तो डॉक्टर ठीक कर देंगे, दवाइयां तै हो जाएगी। और जब मन की दिक्कत होई, मन में कोई बात इसी बड़ रही है, तो डॉक्टरां पै कोई इलाज नहीं। क्यों डॉक्टर टंगे पांव हैं, थामनै कड़ै तै गोली देंगे। डॉक्टर की डॉक्टरनी की बणती कोनी, रोज रोला रहे तो तमनै गोली देगा वो। पाणी ल्या दो माता जी। तो आप देखो, जब मन की बीमारी है, इब उस माता गेल्या मन की बीमारी के थी? आप बैठ जाओ, ये क्यों उठ लिए? 20 साल हो गए थे बहू नै उसे घर में रहंदी, बहू कोनी बोल रही थी उसनै भाई। और उसकै लार सा छोरा बोल्या ठीक सै, पर हरेक माता न्यू ए कहा करै कि म्हारा छोरा ठीक सै। गड़बड़ या आई है ना, जब तै शुरू हुई। बहू न्यू कहेगी कि या बिगाड़ै म्हारे घर नै। ये खूब रोज का काम है यो, ये बेरा नी गड़बड़ के। माता न्यू कहेगी, मेरा छोरा तो जमा बढ़िया है, या आई है जब तै कलेश शुरू होया। तो वो माता कै नींद क्यों नहीं आवै थी? क्योंकि उसकी बहू 20 साल हो गए और उसनै कतिए नहीं बोलती, हाँ ना किमे नहीं। देखो, इब या चीज डॉक्टर के करें इसका? अर बहू बोलै कोनी अगले 20 साल भी, क्योंकि इब 10 साल तक तो मैं देखूं, इब तै भी ना बोली है वा। जै इसी तो हो जा तो जमा बढ़िया, पर सब पै होया कोन जा, सब पै या चीज हो नहीं सकती। इब सुनो, थम बात सुनो। इब हमनै इस ज्ञान में ना तो कोई कान बंद करांदे, ना आंख बंद कराई, मुंह तो बंद करना पड़े है भाई, ना सुनोगे क्यूकर? सहज सहज जब उसने ये ज्ञान समझ लिया, पहला ये पाठ समझ लिया, भाई मैं आत्मा, बहू भी आत्मा, या भी जन्म लेंदी लेंदी इस घर में आ रही है और मैं भी आ रही हूँ। ना यो घर इसका, ना घर मेरा, बस या बात भरनी छोड़ दी। चौड़ी बात नहीं है इस ज्ञान की, यो आपनै एक दिन में समझा नहीं सकते, मुश्किल है यो, क्योंकि बहुत सारी चीज है जो एक एक बात खोल खोल के बतानी पड़ेंगी। इसका सीधा सा एक राह है, सीधा सा राह के है कि रोज 1 घंटा, रोज 1 घंटा जिसने सुनना हो वो आइयो, जो छक लिया हो भाई भतेरी सुन ली, वो तड़के ना हो कोई आंट कोनी। जै उरे तै 10 भी आ गए तो बहुत बढ़िया होगा, क्योंकि थम 60 सो, 60 में तो 10 भी जै सुनन के इच्छुक होने चाहिए, कोई रिवाज पूरा करण नहीं आवे। क्यों यो कोई मंदिर नहीं, कोई दर्शन नहीं करने, ये बात खोल खोल के बताई जाएंगी। और इन्ने में तो इलाज लिकड़ेगा, और कोई नया इलाज कोनी। तो जिसके समस्या हो मन की, नींद नहीं आंदी हो, किसे कै ऊपरी की शिकायत हो, गारंटी की बात है, वो आप ही ठीक हो जाएगी। हमने भी नहीं बेरा क्यूकर होगी, पर घणे इसे म्हारे धोरे केस हैं जो खुद ही बता देंगे आपने कि मेरे या दिक्कत थी और इब मैं मुक्त होगी। देखो, हमने न्यू नहीं बेरा क्यूकर हो, वो उसकी मेहरबानी चाल है किसे ढाल। हम तो सिर्फ उसने जो बताया है, जो समझाया है, वो सुना द्यां। भीतरे भीतर वो के करे है, वो उसका काम है, वो आपां नै कोनी बेरा। शिव जी का हमने नहीं बेरा सारा। म्हारे ती उसने बताया है कि थम जाके ये बात बता के आओ बस, फिर मेरे ऊपर छोड़ दियो, तो हम छोड़ द्यां, हाँ, हम अगले गाम में चले जावां। तो जिसके इस तरह वाली दिक्कत हो, आपके घर परिवार में हो, जड़े खूब डंडाई हो ली हो, जगह जगह लेके हांडना पड़े है इस आदमी को घर में, परिवार में, सारा कुणबा तण्या हांडै है, किसे कै या दिक्कत हो जब। ऊँ ये पढ़े लिखे न्यू कह दे हैं, ये कुछ कोनी, लेकिन जिसके गेल्या बीतै है वो बतावैगा। तो उरै या चीज बहुत बढ़िया, थोड़े ही दिन में हो जा है ठीक। बहुत गजब का काम है बाबा का, शिव परमात्मा का। आपने सिर्फ 1 घंटा, जिसने सुणन की इच्छा हो, 1 घंटा काढणा सीख ल्यो अपने काम धंध्या तै। उस टेम पूरा जी ला के इन बातां नै 1 घंटा सुण जाओ। आज तो हो गया टाइम ज्यादा, क्यों कई जणे बोले ना, दो तीन बोले, पाछे तो एक जणा आके बोलेगा कोई सा। 1 घंटा वो बतावैगा, यो फोटो, ये फोटो, एक एक करके न्यू 7 दिन तै ही या क्लास लागेंगी। 7 दिन में मोटा मोटा आपके बहुत ज्ञान समझ में आ जाएगा और न्यू लागण लाग जाएगा, हाँ, बात बणेगी। भगवान तै मिलणा हो तो उड़ै ती पहुँच जाओ, वो भी रास्ता है। भगवान तै नहीं मिलणा के भगवान का के करांगे, ये चीज ठीक हो जाए या ठीक हो जाए, वो भी हो जाएगा। जिसका जो इच्छा हो, वो तो सागर है, सारी देगा। ये आपका लेणिए के ऊपर है। तो कल तै हम न्यू चाहवां हां कि इस जगह जब माता कुण हाड़ै की या हांडै या, जै उरै 1 घंटे एक कोर्स रख द्यां तो आपनै कोई दिक्कत नहीं? हाँ, कोई दिक्कत नहीं। कै बजे आण की सोचां, बताओ? 11 बजे आ लियो या। 11 बजे? हाँ, 11 बजे। 11 बजे ये आ लेंगे कि नहीं? हम तो आ जावां। आ जाएंगे। बोलो। 11 बजे, अर वो आइयो जिसनै सुणना है। ऊँ रिवाज पूरे करण ना आइयो, ना तो औरां नै भी डोबेंगे। क्यों वो बतलावेंगे, फेर वो सबका ध्यान हटे। ठीक है, तो कल 11 बजे इसे जगह पर दो जणे आ जाएंगे, एक पाठ हमने समझा देंगे। फेर इसे तरह परसों न्यू करके चालेगा। 7 दिन में थारे भगवान के बारे में, अपने बारे में बहुत सारी बात क्लियर हो जाएंगी और आपने न्यू लागेगा कि असली जिंदगी तो ईब जीणा आया है। ठीक है, ओम शांति।